अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों। सिक्स क्लास साइंस में हम पढ़ रहे थे चैप्टर 11 लाइट शेडोज एंड रिफ्लेक्शंस। तो इसके दो वीडियो आप पहले ही देख चुके हैं और ये जो लेसन है आपके T1 में आता है। और साथ साथ ये भी बताता चलूँ कि ये जो लेसन है जब आप अपनी किताबें खोलेंगे अपने घरों में बैठ कर तो आप देखेंगे कि 109 पेज नंबर से जो है 109 पेज नंबर से शुरू होता है ये लेसन। उसके बाद पेज नंबर 10 पे आज हम ये पढ़ने जा रहे हैं 110। पेज नंबर 110 खोलेंगे आप अपनी किताबों का पेज नंबर 110। तो वहाँ पे ये दिखाया गया है, ये सवाल है हमारे लिए, व्हाट एग्जैक्टली आर शैडोज, यानी ये जो साए होते क्या हैं। हम जब देखते हैं अपने आसपास, जब हम सुबह उठते हैं, हम घरों से निकलते हैं तो हर तरफ हमें साए नज़र आते हैं। कहीं पेड़ का साया है, कहीं गाड़ी कहीं खड़ी है तो उसका साया है, तो कहीं और कोई रास्ते से गाय चल रही हो या कोई जानवर चलता हो तो उसका साथ साथ उसका साया भी उसके साथ साथ होता है। तो ये साए जो हैं हमें दिन में नज़र आते हैं और रात के वक्त हमें साए कहीं नज़र नहीं आते, जहाँ जब तक कोई रोशनी कहीं पे ना जलती हो। तो यहाँ पे आप देख सकते हैं कुछ साए बने हुए हैं। ये किसी जो है जानवर का साया यहाँ पे है, ऐसे कोई आदमी जा रहा है उसका साया है, और ये पेपर का साया है यहाँ पे। कोई चिड़िया आसमान में उड़ रही है तो उसका साया है, तो या ज़मीन के करीब से उड़ रही होगी तो यहाँ पे पेड़ का साया है। यहाँ पे कोई इंसान कहीं जा रहा है तो उसका साया, यहाँ पे एक चटाई जैसी या पेपर कोई चीज़ है जो उसका साया हमें नज़र आ रहा है। तो ये साए जो हैं ये कैसे बनते हैं। तो साए हमने जब पढ़ा पिछले लेसन में भी कि तीन तरह के जो मटेरियल्स हमारे पास होते हैं, ट्रांसपेरेंट होते हैं, वो कोई साया नहीं दे सकते क्योंकि उनके अंदर से रोशनी पार हो जाती है। ऐसे हमने ओपेक के बारे में पढ़ा कि अक्सर जो है साए हमें ओपेक ऑब्जेक्ट से मिलते हैं क्योंकि इनमें से लाइट नहीं गुजर पाती। तो ऐसे ही ट्रांसल्यूसेंट पढ़ा हमने, तो ट्रांसल्यूसेंट में भी जिसमें थोड़ी बहुत रोशनी गुजरती है वो मटेरियल, तो उन्हें हम ट्रांसल्यूसेंट कहते हैं। तो जो शेडोज़ हैं ये अक्सर जो हैं ये शेडोज़ ये हमें ओपेक चीज़ों के ज़रिए बनती हैं। और ये शेडोज़ से भी हम पता कर सकते हैं, जब हम शेडोज़ देखते हैं चीज़ों की तो उससे भी हमें चीज़ों का अंदाज़ा होता है कि ये कौन सी चीज़ की शेडो है। कि जो चीज़ होगी, जो जैसी चीज़ होगी वैसी उसकी शेडोज़ बनती है। यहाँ पे इंसान की शेडो है तो हम दूर से कह सकते हैं कि इंसान, कहीं ये इंसान की शेडो है। तो जैसी ओपेक ऑब्जेक्ट होती हमारे पास वैसी उसकी शेडो भी बनती है। तो शेडो बनने के लिए तीन चीज़ों का होना ज़रूरी होता है। ये तीन चीज़ें हैं, यानी एक तो सोर्स ऑफ लाइट होना चाहिए हमारे पास कि लाइट के बगैर शेडोज़ नहीं बनती। उसके बाद कोई ओपेक ऑब्जेक्ट होनी चाहिए, तो क्योंकि ओपेक जो है ऑब्जेक्ट वही साया हमें देती है किसी सरफेस पे, और उसके लिए हमें एक स्क्रीन की भी ज़रूरत होती है, जिसे हम कोई सरफेस हो जो एज स्क्रीन काम करती है, जिस पे जो है ये साया बन जाता है। तो तीन चीज़ें हमें यहाँ पे ज़रूरत पड़ती है। तो ऐसे इन्होंने एक तजुर्बा किया यहाँ पे कि रात के वक्त ये जो है ये बच्चे तजुर्बा कर रहे थे। तो इसमें इन्होंने क्या किया कि एक लड़के को बाहर निकाला, उसके मुंह पे इन्होंने टार्च से जो है रोशनी डाली यहाँ पे, लेकिन शैडो उन्हें नज़र नहीं आई क्योंकि शैडो के लिए हमें स्क्रीन का होना ज़रूरी है। किसी सरफेस पे जो है ये शैडो जब तक नहीं पड़ेगी तब तक हम नहीं देख सकते।
تو پیچھے سے دوسرے لڑکوں کو کہا گیا کہ آپ پیچھے سے کارڈ بورڈ لیں، تب جا کر جو ٹارچ ہے، سورس آف لائٹ، اور جو اوپیک آبجیکٹ ہے، اور پیچھے جو اسکرین کا کام کیا کارڈ بورڈ نے، ان 3 چیزوں نے مل کر ایک شیڈو بنائی. تو اور اس شیڈو سے جو ہے ہم اندازہ لگا سکتے ہیں کہ کسی لڑکے کی شیڈو ہے. تو یہ ہے کہ یہ شیڈوز جو ہیں، کبھی کبھی ہم ایک گیم بھی کھیل سکتے ہیں، ہاتھوں سے کچھ شیڈوز بنا سکتے ہیں ہم. تو مختلف جانوروں کی شکلیں سے بن سکتی ہیں، جیسے یہاں پہ انہوں نے بنائی ہے ایک کتے کی جیسی یہ ہاتھوں سے شیڈو بنائی ہے کہ یہاں سے کوئی سورس آف لائٹ ہوگا، پیچھے سے دیوار پہ، کسی وال پہ یا کسی سرفیس پہ جو ہے ہمیں ایسے شیڈو ملتی ہے. کبھی کبھی ہم مختلف قسم کی شیڈوز کو ایک فن گیم کی طرح کھیل کے شیڈوز بناتے ہیں. تو شیڈوز میں 3 چیزوں کا ہونا ضروری ہے، ایک تو لائٹ کا، اور کسی اوپیک آبجیکٹ کا، اور کسی اسکرین کا جس پہ یہ جو فائنلی جو ہے یہ لائٹ ہمیں جو ہے یہ شیڈو ہمیں جس پہ دکھے، جس چیز پہ ہمیں دکھتی ہے تو وہ ایز اسکرین کام کرتی ہے. تو اس طرح جو ہے آج ہم نے یہ دیکھا کہ یہ جو شیڈوز ہیں یہ کیا ہوتی ہیں، واٹ ایگزیکٹلی آر شیڈوز. تو اس طرح جو ہے ہمارا یہ اس میں بہت سی ایکٹیویٹیز بھی آپ کر سکتے ہیں. یہاں پہ کچھ ایکٹیویٹیز انہوں نے دی ہیں. ایک تو یہ تھا کہ ایک لڑکی کو باہر رات کو نکالا، پھر ٹارچ، پھر کارڈ بورڈ سے اس کی تو ایسے دوسری ہے کہ پلیس اے چیئر ان دا گراؤنڈ آن اے سنی ڈے، واٹ ڈو یو آبزرو فرام دا شیڈو آف دا چیئر. ڈز دا شیڈو گیو این ایکوریٹ پکچر آف دا شیپ آف دا چیئر. اف دا چیئر از ٹرن اراؤنڈ اے لٹل، ہاؤ ڈز دا شیپ آف دا شیڈو چینج. ٹیک اے تھن نوٹ بک اینڈ لک ایٹ اٹس شیڈو. تو ایسے یہ کچھ ایکٹیویٹیز بتائی گئی ہیں کہ سنی ڈے ہو، جب پورا آسمان پہ سورج ہو تو خوب روشنی ہو، تو اس میں جب ہم چیئر رکھتے ہیں تو شیڈوز جو ہیں چینج بھی ہوتی ہیں. مطلب ایگزیکٹ شیپ تو دیتی ہیں کسی چیز کی، لیکن اس کے ساتھ ساتھ یہ چینج بھی ہوتی رہتی ہیں شیڈوز. جو صبح کے وقت ہمیں شیڈو ملے گی، وہ 12 بجے کے وقت اس کی شیڈوز کی جو شیپ چینج ہوگی، اور 12 بجے کے بعد جو ایوننگ میں ہے، یعنی مارننگ میں نون ٹائم میں دوسری شیڈو ہوگی، اور جو ایوننگ میں ہے ہمیں دوسری قسم کی شیڈو ملے گی. تو جو نون ٹائم ہمارا ہوتا ہے 12 بجے کے آس پاس، اس وقت جو ڈائریکٹ سن لائٹ ہمارے اوپر پڑتی ہے، تو اس وقت جو یہ شیڈو بنتی ہے اس وقت اسے پہچاننا مشکل ہو جاتا ہے. اور جو شیڈو جو ہے ایوننگ اور مارننگ میں بنتی ہے، اس سے ہمیں چیزوں کو پہچاننا ایزی ہو جاتا ہے. تو آج کے ویڈیو میں بس اتنا ہی. اگلے ویڈیو تک کے لیے اللہ حافظ.